ऐसे भरल पुरल पूरा परिवार लागेला एगो माई बिना घरवा ई अन्हार लागेला ऐसे भरल पुरल पूरा परिवार लागेला ऐसे भरल पुरल पूरा परिवार लागेला ओ माई के नाम पर सबसे बड़ लइका बानी रवा हां जी हनु सबसे बड़ सुपुत्र बानी और माई के आत्मा के शांति खातिर 101 रुपया पुरस्कार ने तरह के दान कहल जाए दान कइले बानी श्राद्ध कौन चीज के कहल जाला जोन अपना श्रद्धा से रुआ दान कर देनी वो करे के श्राद्ध कहल जाला ओ माई के सामने रुआ ई नहीं करत तो माई के गइला के बाद में करत यानी कि रुआ श्रद्धा बा दिल में छोटे अनुज अशोक भैया के बानी छोटे सुपुत्र के माध्यम से पुरस्कार मिलल जेकर नाम संतोष भैया रहुआ गोपाल भैया देखिए घर के तमाम सदस्य लोग आके पुरस्कार दे रहल बानी और ये पुरस्कार गोलू बाबू हमरा के 51 रुपया के पुरस्कार दिहले बानी और भगवान से हम यह कामना करब कि ये दुख भरी जिंदगी में भगवान ने परिवार के साथ दी और वो आत्मा जहाँ कहीं भटकत होकर भगवान आत्मा के साथ दी ऐसे भरल पुरल पूरा परिवार लागेला एगो माई बिना घरवा ई के पुरस्कार कितना योर से बबनी पोती का नाम था रीसु बबनी ओ दादी जी के पोती बानी और पुरस्कार दिहनी दादी माता के आत्मा के शांति खातिर रहुआ राव नाम सुनैना दीदी अपना माता के आत्मा के शांति खातिर दान कइले बानी रहुआ का नाम रंभा दीदी हमरा के ढेर सारा रुपया पुरस्कार ना बल्कि दान करनी और ये पुरस्कार सोनू यादव जी के यहाँ के नानी रनी है हम यह कामना करब वो आत्मा से कि परिवार में जेकर जे लागत रही है सभे के मन खुशहाली राती जाए खातिर गइल में लेकिन बाड़ी फुलवाड़ी बना के रखी रहुआ के राव नाम मीना देवी बरपतोह बानी उस सासू माता से यह कामना करब के ऐसा आशीर्वाद दी कि दुआरा के भागना के सुहाग चम चम चमकत रहो भोलानाथ से हम यह कामना करो दिन दुगुना रात चौगुना परिवार में प्रगति होके भोलेनाथ से हम यह कामना करो तो हर एक 101 रुपया पुरस्कार से अच्छा दामाद बनी मां के 101 रुपया पुरस्कार दिहले बनी और पैसा ढोलकहिया के दे दी भाई ढोलकहिया रुआ ली भाई बांसुरी लेके दे दो तो झलो वाला के दे के चला ना दी ना तो ऊपर जाई ऊपर बांसुरी वाला चाचा हेलो 20 गो और घटत त बिजू वाला छूटत तरलो सब देखियो होके त तीनों जना बांट लो 20 को है बिंजू वाला के दे होगा पूरा पूरा बिंजू वाला के दे
औरो बका 20 गो नहीं खे नृत्यांगना छूटा तर लिया से हम कह देनी है परसों चलम भोला यादव जी ओ माई के नाम पर ढेर सारा आशीर्वाद दिहनी दिल से हार्दिक अभिनंदन और ये परिवार के मंगलमय खातिर कामना करता नी जय बाबा भोलेनाथ जय हो बाबा गुरु गोरखनाथ तो हर के हमरा से डेट बता देवे कि कहिया माई के शरीर से प्राण निकलल रहे दिन का है आ डेट का है तबला थोड़ा धीरे आवाज कुछ बाहर से आवता जोन कि हमरा कान में नहीं मिल पावत दिन कौन रहे आ डेट गुरुवार 2 तारीख रहे आ दिन मंगलवार का जाने कहां से ये दिन आई रुक जाई का जाने कहां से ये दिन आई घर परिवार से दूरी बना दी हला सोमाई के डेट का रहे 2 तारीख रहे मंगलवार दिनवा वही दिन मैया जी के बन गईले सूरी ना 2 तारीख आई ना मंगलवार आई ना माई जयंती लेकिन सप्ताह में 7 गो दिन होला लोग सोमवार के ना जाई तो मंगलवार के जाई मंगलवार के ना जाई बुधवार के जाई बुधवार के ना जाई गुरुवार के जाई गुरुवार के ना जाई शुक्रवार के जाई शुक्रवार के ना जाई शनिवार के जाई शनिवार के ना जाई रविवार के जाई रविवार के ना जाई सोमवार के जाई सोमवार के ना जाई फिर मंगलवार के फिर बुध फिर भी लागल बा यही 7 गो दिन में हर इंसान के धरती छोड़ के निकले के बाद इहे 7 गो दिन रही आ यही 7 गो दिन में हर इंसान के धरती के छोड़ के निकले के बाद 2 तारीख रहे मंगलवार दिनवा वही दिन आमा जी के बन गईले सूरी अब ओ माई बिना ओ माई बिना के हुटा आरे रखवा नहीं हो माई की कृपा रहो तो बन रहो एगो माई बिना घरवा सुंदर गाना बेंजू वाला पेश कर दिले
ममता के अनमोल खजाना केहू ना दिल से तेजा धड़केला हरदम बेटा खातिर माई के करेजा। बहुत सुंदर गाना पेश कइला है भाई, खातिर तारा के दिल से धन्यवाद। बेटा लाख बुरा हो पर माता को माता नहीं होती। लाख बेटा खराब होके माई के गाड़ी देत होके, बोलत होके, मारत होके, पीटत होके, लेकिन तब हो माई के करेजा धर केला तब बेटा खातिर ही धर के। माई और बेटा के वो ऐसा रिश्ता है, बाप और एगो बेटा के ऐसा रिश्ता है, माई बेटा के ऐसा रिश्ता है, माई बेटी के ऐसा रिश्ता है कि रिश्ता कतनो ढूंढ ले, कतनो रुपया पैसा दे दे हो, लेकिन रिश्ता फिर वापस आवे पानी पानी। जे लइका कदर ना करेला ओकरा बुझाला को जब माता पिता धरती के छोड़ देवेला लोग पहले थोड़े बुझाई माई बाबू का है। आज वही लोग की कृपा बाकी हम अपना लोग के सामने गावतानी आ बात बतावतानी। माई बाबू के कृपा हनो आज माई जन्म ना देले रहती हमरा के तरहुआ लोग के दर्शन ना करती है। हमरा खातिर कैमरा लगी ना लगी तो माई बाबू के एहसान जिंदगी में बहुत बड़ा होला। बेंजुए लगी तो बजौले हम ममता के अनमोल खजाना कबो ना दिल से तेजा धड़केला हरदम बेटा खातिर माई के करे जाए। एगो कहानी है हां कि कोनो लड़का एगो लड़की से बेपनाह मोहब्बत करत रहे, बहुत दिलो जान से बेसी चाहत रहे, लड़की पे दीवाना। तो लड़का इतना दीवाना हो गए कि लड़की के हर बात माने खातिर राजी तैयार। वो लड़की के प्रेम में ना लड़का के माई के याद आवे, ना बाबूजी की याद आवे, ना घर के याद आवे, ना परिवार के याद आवे। लड़की वो लड़का के सोचलक किस तनी हमें आदमी के परीक्षा ली। लड़किया कहलस कि सुनो तू जितना हमरा से प्रेम करेला उतना तू हमर बात माने लगी ना तो मानी ले, तो जौन हम कहम तो तू कर देबो। लड़किया कहलस कि जौन हम कहम तो तू कर देबो, तो लड़का कहलस कि हां हम कर दे। तो जा तू अपना माई के करेजा फाड़ के करेजा लेके आवो। महबूबा के आवाज सुनलस, दौड़ के चल देलस, माई के करेज में छुरी मारलस, चाकू मार के माई के करेजा निकाल के लेके चल देलस अपना महबूबा के देवे। जब करेजा लेके चलल त आगे दौड़त जात रहे महबूबा के देवे खातिर, ताले ओकरा गोर में ठेस लागल त गिर गई। जब गिरल त हाथ से माई के करेजा छूट गई। त माई के करेजा छूटल त वो करेजा में से आवाज आइल कि बेटा ताहरा त कहीं चोट नानू लागल धरे बाई। माई के प्रेम होला। तू कितनी भोली है, तू कितनी अच्छी है, प्यारी प्यारी है ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी के लगे करेजा उठा के लेके गइल बा लइका आदेलस किला तारा खातिर अपना माई के करेजा चीर के लेके आइल बानी। अब वही जे लइकी ओकरा के आता ना बेसंहार डटलो सता ना बेसंहार अतना करियलो मरलस ना बुझी के उनकर सब कर्म कर देलस। इसके अरे बहुत बेवकूफ कहीं के जो तुमने जन्म दिया, बचपन से पोस पाल कर सयान किया, 9 महीने अपने घर में रखा, जब तुम उसका नहीं हो सके तो फिर मेरा क्या होगा रे पगला। ओहो मेरा क्या होगा रे कालिया। वो माई के नाम पर फिर 100 रुपया पुरस्कार। बार बार पलगी करब वो माई के कृपा रहुआ पर बन रहो, बाड़ी फुलवारी आबाद रहो। माई से हम यह कामना करब। जाके तली घूमिया भैया तू ही जरधा चरनिया से बेसी कहीं ना राम हो।
मिठाई दुनिया में ढेर बा, लेकिन माई के दूधवा ऐसा अरे कौन अरे मिठाई नहीं खे माई के दूधवा ऐसा कौन मिठाई नहीं खे अरे बाटे ऊ अभागा जेकरा माई नहीं खे आदरणीय परमादरणीय पिता श्री जलंधर राय जी वहां के बानी कहा गोर लगनी है धन बानी गर्जियन रुआ आज तो रुआ बानी घर के नाली सुने वाले रुआ बानी समझे वाला बानी आज जेकरा घरे इहो नहीं खे ओकरा दिल पर का बीतत होई बसरते पुत्र समझदार होके के चाहिए निर्मल गंगा जी के पानी वर्णन वेद में बखानी ओ माता जी के सुपुत्री हमरा के ढेर सारा रुपया पुरस्कार दी माई के नाम पर बार बार हम यही प्रार्थना करब कि घर परिवार दिन लोग नाराज हो ना बढ़ोतरी होकर निर्मल गंगा जी के पानी वर्णन में बखानी सीमा देवी वो माता जी के नतनी है और वो माता जी नानी लागत बनी है अपना नानी जी की आत्मा के शांति हेतु ढेर सारा दान करनी नानी जी के आशीर्वाद रुआ पर बना रहो हम ही नानी जी से सोचा सपना मनकामना राउर पूरा होगा निर्मल गंगा जी के पानी वर्णन वेद में बकीर उहो पानी बकीर उहो पानी माई बिना खाड़ लागेला एगो माई बिना घरवा